छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर 36 के। खबर के शुरुआत करबो। धमतरी म जिला प्रशासन डहर ले 24 नवंबर के टू पैडिल सुपोषण बर अभियान के तहत छत्तीसगढ़ के मिनी गोवा के नाव ले प्रसिद्ध धमतरी के गंगरेल बांध ले 55 किलोमीटर दूरिहा नगरी विकासखंड के वनांचल क्षेत्र ग्राम जबर्रा तक साइकिल रैली के आयोजन करे गए हे, जिहां कुकरेल म मड़ई मेला के आयोजन घलो करे गए हे, जेमा छत्तीसगढ़ के लोककला, व्यंजन, आभूषण अउ नृत्य के मजा लोगन मन लिही। जिहां धमतरी कलेक्टर रजत बंसल ह न्यूज़ 36 चैनल के माध्यम ले धमतरी जिलावासी मन ला परिवार सहित सादर आमंत्रित करे हे। धमतरी कलेक्टर रजत बंसल ह जिला म कुछ नवा करे के प्रयास करत हे, जेखर ले जिला के स्थानीय निवासी मन ह जमके सराहना करत हे। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। आज बातचीत करबो धमतरी जिला के, जहां धमतरी कलेक्टर रजत बंसल के द्वारा नित नया प्रयास, एक अच्छा प्रयास धमतरी जिला में करे जात हे। जब से धमतरी के पदभार संभाले, तब से धमतरी जिला ला पर्यटन हब के रूप में डेवलप करे के बहुत ही अच्छा प्रयास धमतरी कलेक्टर के द्वारा करे जात हे, जहां सरकार के जो है महत्वाकांक्षी जो योजना है कुपोषण मुक्त के लिए अभी एक नया प्रयास करे जात हे, दो पैडिल सुपोषण की ओर, जहां ये आयोजन जो है 24 नवंबर को छत्तीसगढ़ के मिनी गोवा के नाम ले प्रसिद्ध गंगरेल बांध से ये आयोजन प्रारंभ करे जाही और नगरी विकासखंड के वनांचल क्षेत्र दुगली के पास जो है जबर्रा, वहाँ तक ये साइकिल यात्रा के आयोजन करे जाही। आओ चर्चा करबो यहाँ के स्थानीय निवासी मन से, एमे ओकर का कहना है, और चर्चा करबो धमतरी जिला प्रशासन से। 24 नवंबर को दू पैडल सुपोषण बर एक मेगा साइकिल रैली के रूप में हम लोग गंगरेल से जबर्रा तक कर रहे हैं। 55 किलोमीटर की दूरी है और साथ में रास्ते में कुकरेल में एक बड़ी मड़ई का आयोजन है। जैसे माननीय मुख्यमंत्री महोदय का निर्देश है ट्राइबल डांस उत्सव करने का और युवा महोत्सव करने का, ये सभी थीम को हम लोग मिला के एक बड़ा आयोजन कर रहे हैं, जिसमें छत्तीसगढ़ राज्य के सभी जिलों से साइकिलिस्ट, टूरिस्ट और नेचर लवर्स आएंगे धमतरी जिले में और इस रास्ते का पूरा आनंद ले पाएंगे। जबर्रा को एक टूरिज्म हब के रूप में हम लोगों ने विकसित किया है, जहाँ पर खुद जो ग्राम सभा है उसने एक प्रस्ताव पारित करके अपने आप को एक बेहतर टूरिज्म लोकेशन के रूप में डेवलप किया है। कुपोषण के विरुद्ध दो पैडिल सुपोषण के लिए में आप मन के का कहना है? मैं तो सबसे पहले तो धन्यवाद देत हूँ आदरणीय हमर रजत बंसल जी ला कि जब ले वो धमतरी जिला में आए हैं, तब ले नया नया कुपोषण के विरुद्ध एक ठन ऐसे मुहिम छेड़े हे, जेकर से कहीं ना कहीं धमतरी जिला के तस्वीर और धमतरी जिला के तकदीर, जे लइका मन आज कहीं ना कहीं कुपोषित हे, वो ह हंसही, खेलही, कूदही। और ये कब होही? जब कुपोषण ह दूर होही तब। और माननीय रजत बंसल जी के एक अच्छा पहल हे हम आप सबके लिए, संस्कृति ल बचाए बर। अउ इही बेरा म अगर कहूँ ओकर बारे में हमन देखन, तो कुपोषण के विरुद्ध में दो पैडिल पर सुपोषण बर, ये ओकर पहल हे। अउ ये पहल अति प्रशंसनीय अउ बहुत महत्वपूर्ण हे कि हम सबके लिए। जय जोहार संगी हो। जिला प्रशासन के जो कार्यक्रम हे, तेमा अभी दो पैडिल कुपोषण के खिलाफ जो योजना चलाए हे कि छत्तीसगढ़ के हमर महतारी मन में जो खून के कमी हे, ओमे आयरन के कमी हे, हमर बच्चा मन जो छत्तीसगढ़ के आने वाले नौनिहाल बच्चा हे, ओकर मन के आने वाला भविष्य में छत्तीसगढ़ के जेकर कंधा में जिम्मेदारी हे, ओ मन ला सुपोषित करे बर दो पैडिल के एक नया योजना ला करके ग्रामीण क्षेत्र में एक नया संचार और क्रांति के आगाज कर दे हे। हमर जिला प्रशासन के सबसे बड़ी भूमिका एमे रहे हे और बहुत ही बंसल साहब के कहना चाहिए सूझबूझ जो ओकर ये हे, दो पैडिल शासन के जो महत्वपूर्ण योजनाओं को जो है ना अच्छे ढंग से अपन लोगों के बीच मन में जा करके वो जो है अपन काम ला करत हे, अपन पूरा जिला प्रशासन के पूरा टीम लगे हे। और बहुत ही सराहनीय है जिला प्रशासन के काम जो है। द्वारा पंचायत का गोठ जो प्रोग्राम चलाया जा रहा है, इसके लिए मेरी ओर से और पूरे जिला प्रशासन की ओर से बहुत बहुत शुभकामनाएं। और इस प्रोग्राम के माध्यम से सरकार की जो कल्याणकारी योजनाएं हैं, वो लोगों तक पहुँचे, यही हम उम्मीद